पृष्ठ संख्या इक्यासी पंचदश पाठ गीतम बाल गीत संस्कृत का यह बाल गीत कवि है संपदानंद मिश्र इसमें बालक की कोमल भावनाओं को सरल शब्दों में कवि ने बांधा है पद्यांश एक उदिते सूर्य धरणी विहसती पक्षी कूजती कमल विकसति पद्यांश दो नदती मंदीरे उच्चेर ढक्का सरि नौका पद्यांश तीन पुष्पे पुष्पे रंगा षु डयन्ते चेत्रपतङ्गा पद्यांश चार वृक्षे वृक्षे नूतनपत्रम् विविधेर्वरणिर्विभाति चेत्रम् पद्यांश पाच धेनुः प्रातर् यत् क्षति दुग्धम् शुद्धं स्वच्छं मधुरं स्निग्धम् पद्यांश छे गहने विपिने व्याघ्रो गर्जति उच्चैस्तत्र च सिंहः नर्दति पद्यांश सत् हरिणोऽयं खादति नव पद्यांश आष्ट्रः तुङ्गः मन्दं गच्छति पृष्ठे प्रचुरं भारं निवहति पद्यांश नौ घोटकराजः प्रं धावति धावनसमये किमपि न खादति पद्यांश दस। पश्यत भल्लुकमिमं करालं नृत्यति कुरु कुरुकरतालम्